हेलो। अरे कुमार। हाँ भैया, ऊपर। अउ सब बने बने जी? कहाँ के बने बने यार? का हो गे रे? बने बने कथस ते हा। अरे बड़े रोट के अलहन हो गे। अइसे का ना, कुछ बताबे त। अरे विजयदशमी के दिन मोर बाप लइका हो गे। अरे! बाप लइका नहीं होय रे भाई, महतारी मन लइका होथे। माँ कसम भैया, ते यकीनेच नहीं करस यार। अरे बाप ला लइका होत कभी जिंदगी में नहीं सुने बे। अरे छप्पड़ फार के दे ऊपर वाला हा, महतारी मन ला माँ बने बर। नहीं उपन, तैं मोला ये बता, भगवान बस दे माईलोगन मन ला महतारी बने के, तहूँ दू लइका के बाप अस। तब? का एको दिन ते कोशिश करके देखे हस रे? अबे, कोशिश करबे पर भी नामुमकिन हे रे। अरे भैया, लेकिन मोर बाप कैसे लइका होय जानथस? मैं एक बार नहीं, 10 बार बोलहूँ, बाप लइका नहीं होय। अरे मैं एक बार नहीं, 1000 बार सीना ठोक, मोर बाप लइका होय हे। मतलब रियल में तोर बाप लइका होय? माँ कसम होय हे। कैसे लइका होय? पूरा बस्ती भर जानथे हमर। कैसे लइका हो गे बे? अरे भैया, जब विजयदशमी के दिन मोर बाप हा रामलीला में विभीषण के रोल करे। अच्छा, अच्छा, अच्छा। जाने? हाँ, हाँ। अब बेचारा नहाय खोरे जी। अरे रे। लीला के बेरा हो गे। हाँ, हाँ। अरे इतना नहात रिहिस, इतना जोरदार बिजली मारिस का। मोर बाप तो नहात रहिस यार। हाँ। डर के मारे दौड़त खोलिन खोल घर आ गे। उतना बिजली चमकही, कड़ाड़ा चड़ाड़ा तो घर नहीं तो वापस कहाँ जाही रे? अरे घर आय बर रहिस, बने करिस। तब? बस्ती के पंच, सरपंच, उप सरपंच मन मोर करा डांटे बर आगे मोला। तो अइसन गलती करिस तोर बाप? अरे बाबू, तोर बाप ला समझा के राख, तोर बाप ह खोलिन खोल दौड़त आगे। मैं केहेंव त का, त खेत खार में थोरे जाही गा। बराबर। अरे आय बर बने करिस सही तो। त? साले बिना कपड़ा लत्ता के नंगरू आगे कर। अबे! तोर बाप हरे? तब जी। भैया, तैं जानत हस मोर बाबूजी के उम्र हे 90-95। 90-95 पार रे। अउ जइसे वो सियान होत जात हे, ओकर दिमाग ह सिठियात जात हे। एक नंबर के बात करे यार। कच्चा चुंदी पक्का हो गे। हव जी। दांत ह जब झर गे। झर गे भैया। नदिया कहत हे घर कह जा। ले जा। है ना भाई? हव जी। जइसे बचपन में लइका मन रथे, उसने ओकर दिमाग ह सियान में सिठियात। सियान हो गे भैया। है ना भाई? कपड़ा पहने तही नहीं समाने, अउ खाय तभो ले नहीं समाने। तो मैं तोला का केहेंव जानथस? का बोले? मोर बाप हा, ओकर दिमाग हा लइका हो गे कहाथों मैं। यही बात ला बोले यार। ते का दूसरा समझत हे? अरे मैं वही वाला लइका कहत हँव। ये कोन गाँव जानथस? कोन गाँव हे जी? गोंदला बहरा। हाँ? अबे गोंदला बहरा। अरे बर बहरा, गोहरा बहरा, तरी बहरा, ए का गोंदला बहरा? अरे मोर पुरखा मन रखे हे नाम ला। अरे भैया, ए गाँव के नाम गोंदला बहरा। गोंदला बहरा। अउ इहाँ हावे शीतला माता के गुड़ी। गुड़ी, गुड़ी। ते मोर भैया तो डेढ़ सास ला पहिनतेव करे चूरी। अबे, मैं तोला सुंदर गाँव के नाम पूछत रे बाबू, त तैं मोर डेढ़ सास के पीछे पड़े हस। अरे अपन भाग ला सारे यार। कैसे यार? है ना भाई? अरे मातर मड़ई के मेला में हाँ, हाँ। हमर मयारू गंगा संस्था ला रखे गे हे। हाँ भाई। वो भी महतारी मन के, बुजुर्ग सियान मन के मनोरंजन करे बर। हाँ जी। अपन भाग ला सारे यार। माता बहिनी मन के कोरा में खेले के मौका मिले यार। काय कहे? माता बहिनी मन के कोरा। ऊपर। कैसे? मने मार दिया रे मैं तो फिर रे। कैसे रे? ते माता बहिनी के कोरा में खेले बर कथस। हाँ। ता एमन ह कोन हे? एमन सब माता हे बे। एमन माता हे? पूरा माता हे रे, बैठे हे ते मन ह। अउ एती के मन ह? एमन पिता हे रे। वाह। माँ कसम। एमन पिता हे। ओमन पिता हरे। एमन माता हे। एमन माता हरे। अरे माता तो पिता हे रे। अबे। अउ जो पिता हे वही तो माता हे। अबे किरण कुमार, मैं तोला दारू मंद वाली बात नइ करत हँव। अरे माता नाम महतारी भाई, जेकर आज कोरा में खेले के मौका मिले। अच्छा, अच्छा, माता नाम महतारी। महतारी। अउ पिता नाम महतारा। भैया, ते कथस दाई ददा कोरा में खेले के मौका मिले। तब जी। एक काम करन, दू भाई तो हवन। हाँ जी। दाई हवे, ददा हवे। हाँ। ते जा ददा मन के कोरा में खेलबे। हाँ यार, सौभाग्य के बात हे आज। अउ मैं जात हँव दाई मन के में खेलहूँ। ते दाई मन के कोरा में काबर खेलबे रे? मैं कहूँ खेलत खेलत थक नइ जाहूँ। तब का करबे? तहाँ दाई मन ला धर धर के पियाहूँ। अबे! तैं का पिलाबे रे? अरे दूध पिलाना, स्तनपान कराना महतारी मन के, दाई मन के काम हे। तैं का पिलाबे बे? भैया, हमर दाई हमला 9 महीना अपन पेट में रखे। रखिस। 10वाँ में जनम देथे। हाँ। छोटे ले बड़े करथे, अपन कांचा में सुत के गिल्ला में हमला सुताथे। बराबर हे। बराबर कथे यार। अपन गिल्ला में सुत के हमला सूखा में सुताथे भैया। सुताथे रे। उही महतारी मन ला, उही दाई मन ला मैं काला सुन पियाहूँ जानथस? काला पियाबे? गीता, वेद, पुराण, ग्रंथ के बात ला मोर जबान डहर ले, कान ले, अमृत रूपी वाणी से श्रवण करके पियाहूँ कहा। वइसे ले पियाहूँ कहाथस? त कते काय मैं तोला बाहर उड़े सोड़ा बात। हाँ, उसने पियाहूँ त मर जाहूँ मैं। अबे, मैं तोला वही, पियाई के मतलब वही समझथे। सबसे पहले जेकर में गुजे हे ना, हाँ। वो फट से समझथे, वही पियाई वाला बात हे। भैया। तो भैया, हाँ। सबसे पहले स्टेज में माता ला बुला लेथन। बिल्कुल, ओकर बाद कार्यक्रम स्टार्ट कर। चल वो भैया, चल। चल भाई, चल। अजी बइठे ते मन धरती मा। अउ उठत बंदव आकाश जी। गावत बंदव सरस्वती। अरे बजावत संत समाज। अरे बजावत संत समाज सारधा। अजी बजावत संत समाज सारधा। कि पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ विराजो माँ। राग 36 का। अरे चार दिन की चटक चांदनी, चटक चांदनी। अजी चार दिन की चटक चांदनी, चटक चांदनी। अउ चार दिन की जवानी हे, आज लगत जीव छूट जही रे। एक आजा पिंड के बाद। अरे मर जाबे तो माटी मा जाबे। माटी मा जाबे। अजी मर जाबे तो माटी मा जाबे। माटी मा जाबे। मसान गंज के बांटा हे। बेटा तोर आगी लगाही। अउ चार झी दिन के नाता। हाँ, हाँ। भैया इनको मार। हाँ भैया। मैं त अपन बोखा करबे से माता बहिनी मन ला, बुजुर्ग सियान मन ला, नौजवान साथी मन ला, बाल गोपाल मन ला सुना डरे हँव। अच्छा। अउ लोग मन सोचत हे, दोनों भाई एक साथ आहे, बड़े भाई कुछ बोलत हे, तो छोटे भाई अपन जुबान से कुछ सुना देतिस करके तोर मुँह ल जोहत हे। ए भैया, अरे यार, सुनाबो कहिके तो आए हन, काबर नहीं सुनाबो? फेर एक ठे मोर बहुत बड़ समस्या हे यार। का समस्या रे? अरे मैं तो 2 दिन होगे दतवन नहीं करत हँव। अबे, इतना साथ रे, जरा से शरीर के थोड़ा इज्जत करे सीख। कहाँ ले इज्जत कर? जिंदगी हे, लख 84 योनि भटक के मानुष तन मिले भैया। ये मानुष तन के इज्जत करबे तब तोर जाके इज्जत करही। अरे मानुष खातू मशीन के ते का इज्जत अबे खातू मत समझ। अगर ये शरीर ल पैसा में खरीदते त रियल में तेरा इज्जत करे। भैया, ते सबसे पहली मोला ये बता, कहूँ ते धान कूटे के मशीन मिल ले आनबे, धान डारबे तो का निकलही? चावल निकलही। पिसान पीसे के मिल लानबे, चावल डालबे त? पिसान निकलही। निकलथे ना? निकलथे यार। हार्वेस्टर में धान लुबे, बंद बूटा ला फेंक देथे, धान ला धान निकलथे। लेकिन ये मशीन अइसे मानव मशीन, चाहे ते में हीरा डाल, मोती डाल, मूंगा डाल, सोना डाल, कहीं च डाल, खातू च निकलथे। एकर का इज्जत कर? अरे, एक बात बताऊं का? अगर छोटे से लइका बर 5000 के साइकिल लेके देबे, अगर सीट ह गलती से टूट जाही लइका के गाल से, तो लइका ल इसने दार दबाव पड़थे। अबे शरीर के जरा से महत्व करना सीख। बिल्कुल करबो भैया। है ना भैया? तब सुनाएच बर पड़ही। सुना दे यार। चल भैया, सुना तो सुना, सुना। पर मोला एक बात बता, मैं तोर का बात सुनना चाहत हूँ? अरे रामायण, भागवत, गीता के बात। काबर ए गाँव मोर शिक्षित गाँव हे यार। नहीं, तोला कुछु नहीं मिलिस सुने बर। तब का सुनाबे रे? रामायण के ला रामायण, भागवत के ला सुनही, गीता के, मतलब अरे मैं रामायण, गीता, भागवत, पुराण, दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती, सब के ला जानथों। अबे। कोन काकर संग लटर अरे, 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 अरे। मैं तोला वहां तक नहीं जाय बर। रामायण मतलब तोला एकदम सिंपल रामायण। त रामायण के बात सुनबे ते। अबे, अच्छा अच्छा आदमी मन ह, पढ़े लिखे आदमी मन त रामायण गीता में नहीं बैठ पाए। अरे बाबू, मैं कते खानदान के हों जानथस बे? मतलब? जानथस? अपन परिचय बता दे जरा। एहे जानथस? ओ सूर्पनखा ला? जे रावण के बहिनी हरे। हाँ, तो मैं सूर्पनखा के भैया के दीदी के मामी के घरवाली के नतनी नों। नाती हों एक बार कबे त समझ आही, नतनी नो हरस कथस। अरे कहीं हों फेर रावण खानदान के महूँ। अच्छा, अच्छा, अच्छा। एरे करे आदमी समझ। चल भैया, तुम रामायण के बात सुना दे। जय हो। ला, ला, ला। ला, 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 ली, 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 ला, ला, ला। क्या बात रे स्वर सम्राट के औलाद। हाँ, मैं दुकालू यादव हूँ। अरे दुनिया में स्वर धरथे, सा रे गा मा पा धा नी सा, अइसे धरथे। हाँ। ला ला ली ली लू लू कहा है। शास्त्रीय संगीत वाला चलही। तब जी। सा, रे, गा, सा रे गा मा। शाबाश भाई, शाबाश। पा दे धरे नी सा। ते कितना बेशरम हस बे। अरे सा रे गा मा पा धा नी सा कथे, पा दे धरे नी सा नहीं कहा है। अरे भैया, जतकी शक्ति ओतकी भक्ति, ते सुनत रह ना यार, एकदम रामायण के बात जानथों, गीता के बात जानथों कथस। अजी राम नाम की लूट है, लूट है, और लूट सको तो लूट, लूट। आधा रात के मंद ल पी के केवला होके सूत। क्या बात रे उल्टहा राम। राम नाम मा मन नहीं लागे। तो कामे लागथे रे? ओ फिल्मी दुनिया मा मन जाथे। जाथे, जाथे। हीरो हीरोइन के डांस मा अपन भारी मजा आथे। सही बात है। नान नान नोनी मन। का करथे नान नान? नान नान नोनी मन। का करथे? गुड़ाखुर धर के बूले। अच्छा, अच्छा, बूले, बूले। अउ मुंह में दवाए बिना बाहिर नहीं तो खुले। आजकल सीरियल में नसल अति आगे कटाई यार। वाह रे कलयुग। कलयुग, कलयुग। वाह रे कलयुग, तोर बदल गे जमाना। जमाना। टूरा टूरी मन ला मोबाइल धरे बिना नहीं पचय ओकर पेट के खाना। बहुत सुंदर बात बोले यार। आजकल लइका ले देख ले मोबाइल, सियान ले देख ले मोबाइल, नौजवान साथी ले देख ले मोबाइल। तीन टाइम खाने वाला दो टाइम खाबे तब तो संतुष्ट कर लेही, लेकिन हाथ में मोबाइल जरूर यार। मोबाइल दुनिया ला बिगाड़ दिस भैया। कोन इंस्टाग्राम चलाथे, कोन फेसबुक चलाथे, कोन व्हाट्सएप चलाथे। अरे 6 महीना नहीं होय बने लगा के नान नान लोग लइका मन ला। हेलो, कहाँ हस बेबी? रियल में यार, जब माँ के दूध पियत रही तेन मोबाइल धरा दे, अपन मम्मी ल भुला जाथे। अरे तोला का बताओं रे? मतलब बोला। अच्छा, अच्छा। तोला का बताओं रे? तोर दाई के डौका ता। सोच समझ के बात करेन कुमार। अरे तोला का बताओं रे, तोर दाई के घर वाला तांव रे, हम सबो झन ला सकेल दी, अउ तोर दाई तोर ममा घर में पेल दी। अबे! मैं तोला छोटे भैया करके इज्जत देते जाथों, मान सम्मान देते जाथों, जैसे मैं चलथों तोला कदम पे कदम चलाते जाथों। तैं मोला नहीं बोल के मोर महतारी ल स्टेज में लाथस का? एक कन अउ मार न डौका। अबे, मैं तो डौका हूँ बे। नहीं ते मोला मारत काबर हस? गलती करे मारने। मैं गलती करे हूँ? तब जी। मोला मारना चाहिए। सरपंच कहाँ है यहाँ के, का बुलाओ तो। काबर? अब मीटिंग होने वाला है बाहर में। अरे समाज में तो मोला मार दे। भैया, सब झन जानथे, जे गलती करथे तेला डांड बोड़ी देथे, थाना के अंदर डालथे। ओला सबक सिखाथे। जे गलती करथे तेला। जे गलती करथे तेला। तो तोर आघू में गलती कोन करिस? तैं करे हस। मैं नहीं करे के। अरे तैं करे हस, तोर मुंह करे हे। हाँ, Right point. मोर मुंह तोला बोलिस। हाँ। तो तोला मोर मुंह ला मारना चाहिए ना। त का होगे बे? अरे ते हरे बाबू, मुंह ला नी मार के बेकसूर आदमी ला काबर मारत हस ते? समझ नाम के चीज नहीं तोर करा। क्या बात रे। नहीं, मैं अइसन का बोला तो मोला मारत पीटत। अबे, इतना अभद्र शब्द बोले हस ना, जेला मैं नहीं समझ सकत, तोर माता बहिनी मन का समझही? मैं तोला का बताऊं रे? तोर दई के डौकाता रे। एक बार जेन महतारी अपन गोत्र में 9 महीना तक रखिस, अरे नौवां महीना 10 महीना अपन जन्म रहिस, छोटे ले बड़े करिस, गीला में अपन सुखाइस, सूखा में हमला सुताइस। ते महतारी आज स्टेज में लान के खड़ा करत हस। वाह रे पागल, अरे जो बोलना है मोला बोल, लेकिन मोर महतारी स्टेज में मत ला यार, बोले। ए भैया, तोर समझ गलत हे। ते मोर महतारी, मोर महतारी कथस, का ते अलग हस, मैं अलग हूँ? तब बोले काबर रे? अरे भैया, हमन एके महतारी के बेटा हरन। बड़ा सुंदर बात करे। तोर महतारी, मोर महतारी एकेच मानबे तब। तोर बाप, मोर बाप एकेच। मानबे तब। तोर भैया, मोर भैया एकेच। मानबे तब। तोर दीदी, मोर दीदी एकेच। मानबे तब। तोर बीबी, मोर बीबी एकेच। सब हर रिश्ता बनथे बे, वही ह नहीं बने। बिकट हुसियार हस ते हा बोल। भैया, मैं तोला कुछु गलत बात ला नहीं बोले के। अरे महू ला डर हे, मोरो दाई बहिनी बैठे, मोरो ददा बाप मन बैठे, कइसे उटपुटांग बोल दूं यार? लेकिन जे बात ला ते बोले, ओला मैं नहीं समझ सकेंव, तो माता बहिनी मन, बुजुर्ग सियान मन, नौजवान साथी मन का समझही? बिल्कुल सही बात हे भैया, बताहूं तब तो जानही यार। कति करे बात हरे, हरे? कति करे के बात हरे? हाँ? ए ह तुलसी कृत रामायण के लवकुश कांड के बात हे भैया। लवकुश कांड के बात हरे। जब भगवान राम ह लंका के रावण ला मारिस, अउ माता जगत जननी सीता ला वापस अयोध्या लानिस। अयोध्या लानिस। यही समय में अयोध्या के नर नारी में नाना प्रकार के चारी चुगली होगे भैया। कइसे चारी चुगली? छे छे सात सात महीना रावण ह लेगे रिहिस सीता ला हर के। अशोक वाटिका में लेके रखे रहिसे। अउ वही सीता लान के आज रानी बनात हे। शरम नहीं लागे कर रावण? नाना प्रकार के भैया। आज भी वही गांव में देहात में होथे यार। तब? अगर काकरो बेटी बहिनी 15 दिन से 20 दिन चल दिही, तो बराबर चार झन बैठ के ओकर पर निंदा उछालना चालू कर देथे। चालू कर देथे ना। हाँ जी। तो प्रजा के हित में भगवान राम हा भारी पांव में रहा, माता सीता ला बनवास कर दिस। माता सीता जी जो है वाल्मीकि ऋषि के आश्रम में जाके रहिथे अउ लव अउ कुश नाम के दो लइका ला जन्म दे रहिथे। हाँ। एती भगवान राम अश्वमेघ नाम के यज्ञ करथे, यज्ञ के नियम के अनुसार घोड़ा ढीलथे भैया। हाँ। अउ घोड़ा के मस्तक में का लिखा रहिथे? का लिखा रहिथे रे? कि जे ये घोड़ा ला पकड़ही ते भगवान राम के साथ में लड़ाई करही। अउ वही जेन जंगल में लव अउ कुश के निवास रहिथे, वही जंगल की ओर घोड़ा खटपट, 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 खटपट पहुंच के भैया मस्तक के ला देखथे पकड़ के। अरे लव अउ कुश देखथे भैया, एक लोग, ए भैया कुश, ये तो लगथे हमर मन के खिलौना हे, साक्षात ऊपर वाला हमर खेले बर खिलौना भेज दे। तब जी। रियल में घोड़ा पकड़ के रख लेथे। तब भगवान राम अपन के तीनों भाई भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न के संग हनुमान ला भेजिस। हाँ। लेकिन लव अउ कुश सब के सब ला मूर्छा बाण मार के रख वही के गिरा के दिस यार। तब जी, तब भगवान खुद चल के आथे भैया। कइसे आथे यार? राम चले यो घोड़ा को छुड़ावे, लव कुश धन। तो रथ के पहिया ला एक कदम भी कोन कहाथे? लव अउ कुश। लव अउ कुश ललकारथे, इतना मार मारबो, इतना मार मारबो, धरती में भयंकर हाहाकार मच जाही कथे भैया। त राम कहिथे, अरे तुही मन मोर घोड़ा ला पकड़े हो, तुम्हर सब गलती ला मैं माफ करत हूँ। अगर घोड़ा ला छोड़ दो, तो तुम्हर सारी गलती ला माफ कर दूँ, कि भगवान राम तो लव अउ कुश तो लइका मती रहा ना। अरे बाल हठ गौ हठ गृह हठ यार, वो भी कोई नानमुनी बालक नहीं हो यार, छत्री पहले बने। हमर ना नान नान अस कहिके ते भुलियारा था, दम हे तो हमर से लड़ाई करत। ते कोन हरे? त राम कहिथे भैया, अरे मैं मर्यादा पुरुषोत्तम राम हूँ, भगवान राम हरों। त छोटे छोटे लइका मन, ए अपने आप ला मर्यादा पुरुषोत्तम। तोर कर मर्यादा नाम के चीज रतिस तो भारी पाँव में रहिस तोर बाई, तेला बनवास नहीं करते ते। अउ अपन आप ला भगवान अस कहा। भगवान मर्यादा पुरुषोत्तम कहलाथस। राम मजबूरी होगे भैया, निकालिस धनुष बाण मारिस। अरे। जब भगवान राम मारे तो लव अउ कुश के दाढ़ी छुअत जात रहा, जब लव अउ कुश मारे बाण तो भगवान के चरण ला छुअत वापस जात रहा। युद्ध घमासान मच गे। कंट्रोल होबे नहीं करिस। माता सीता दौड़त दौड़त आइस भैया, लव अउ कुश ला समझा बुझा के भगवान के बोले सौंपथे। अउ माता सीता धरती में समा गे। हाँ। तब उही करा लव अउ कुश राम ला कथे, ते हमर कोन अस, हमन तोर कोन अन? तो हमर माता ह तोर करा छोड़ के धरती में समा गे। त राम कहिथे, भैया, बाबू हो तुमन ला का बताओ रे, तुहर दाई सीता के घर वाला ताव रे। हम तीनों बाप बेटा ला सकेल दी। अउ तुहर दाई तुहर ममा घर में चल दे। तो भैया, हमर महतारी जेन गांव ले आए रथे, वही हमर ममा गांव हरे। ममा गांव होथे ना। हाँ। तो राम ह किहिस, भैया लव अउ कुश ला, मैं तुमन ला का बताओं, तुहर दाई सीता घर वाला तो हम तीनों बाप बेटा ला सकेल दिसे जी। अउ तुंहर ममा घर में तुंहर दाई चल दिस हे। इही बात ला बोले भैया। यही बात ला बोले। मैं समझ नहीं पाएंव, एकर नाम से बुरा भला बोल परेंव यार। अरे भैया। अच्छा, मोर छोटे भाई अस रे। जी। क्षमा दे के प्रयास करे। बिल्कुल क्षमा देबे तब बने भैया। पर एक बात हे। का बात हे? जतका बेरा ले आहन, ओतका बेरा हंसी मजाक में दिन ल बितात हन। जानत हस का? ये जिंदगी कोनो ठिकाना नहीं हे भैया। कतका बेरा पानी के फुटका सन फूट जाही ना। सही बात। तोरे मोरे कहत हन सबो बेकार हो जाही। क्या बात करे यार। निकल चल। ये जिंदगी चार दिन के मोर भाई। आदमी ला ज्यादा गरब गुमान, ज्यादा घमंड नहीं करना चाहिए। तब का? ये तो पानी के फुटका हे, कब फट ले फूट जाही अउ धरती माता के कोरा में समा जाबो। तो भगवान के तो भेंट लाने में कोनो तकलीफ। चल भैया, चल। चल भाई, चल। या दाई ददा के सेवा कर ले। जय हो। ओ गुरु के कर ले ध्यान। एको घड़ी सत्संगत कर ले। अच्छा। अरे मिल जाही तोला भगवान। बिल्कुल सही बात हे भैया। एक घड़ी या दो घड़ी, बुनियादी की रात, तुलसी चर्चा राम के, कटे कोट अपराध। चल भाई चल, अभी भी साक्षात भगवान हमर सामने में खड़े हे। चल तो भगवान में, 2 मिनट भगवान में लीन हो, कोई तकलीफ नहीं हे। हेलो, हेलो, फरमाइश ग्राम पंचायत गोंदला बाहरा के सरपंच एवं पंचगण श्री अशोक कुमार नागेश सरपंच जी, उप सरपंच कैलाश राम साहू, पंच श्रीमती लताबाई विश्वासा बाई, हेमलता, रामवती, गीता बाई, अनसुईया और बिजली बाई, श्री कुमार, आप सभी की ओर से हमारे पार्टी को नगद 500 रुपए का पुरस्कार मिला है। हमारे पार्टी की ओर से आप सभी पंचगण को बहुत बहुत धन्यवाद, बहुत ही बहुत साधुवाद, बहुत ही बहुत गाड़ा गाड़ा जोहार। Hello, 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 मोर अंगना। तुलसी के छाँव। चारा म बारे ओ दिया ना ग भैया। चौरा म बारे ओ दिया ना ग भैया। चौरा म बारे ओ दिया। एक नंबर लात मारथस रे घोड़ी। शरम सुरमी लागथे थोड़ा बहुत। का होगे तोला? वो बिचारी सती नारी। का के? सती नारी, जेन हा आधा रात के पूजा पाठ करके वापस जात हे, हाँ। तेकर सामने में कुकुर माकर कस लूट लाट, लूट लाट करबे, तो मार नहीं करे, तोर सेवा करबे? तो नहीं, वो सती नारी हे तो मोला काय करही वो? अच्छा। काय? अबे सराप दे दिही, मर जाबे साले। काय दिही? अरे बाबू, सराप दिही इसलिए मैं नहीं मरों रे। मैं तो पीहूं तो मन माते रहूं, मन माने सूतत रहूं। अबे, इतना सेठरा आदमी बे, ओकर जुबान में अग्नि हे बे, अग्नि। ओकर जुबान में अग्नि हे? तब रे, अरे जे चीज बोलही वो चीज हो जाबे साला। उसने छो जाहूं? हाँ रे। माँ कसम। जा रे, सुअर बन जाहूं का, सुअर बन जाबे। अरे बाप रे, माँ कसम, वो कही तो मैं सूरा बन जाहूं। भगवान कसम भैया, 50-60 बार ले जनम धरे हूं, लेकिन अब मइनसे जनम धरत हूं मैं। हाँ। मोर किस्मत तेरे कहूं मोला सूरा बना दिही ना, मैं ओकर उंडल उंडल के पांव परहूं रे। फेर एक बात हे। काय रे? वो मोला सूरा बनाही ना, तो मोला एर्रा वाला बनवाबे। अबे, काबर एर्रा वाला बनबे रे? अरे, जब मैं सूरा बनेंव, पोहान नहीं पाही तो गोंदिला बहला के रोड तीर तीर के ला चांट दूं। अबे! एकदम रे पागल। स्वच्छ भारत मिशन खतम कर। अबे, वो पूजा पाठ रिटर्न करके वापस जात हे, मोला अच्छा नहीं लगिस, तेकर नाम से मारे हूं। तो वो सती नारी। वो सती नारी बे। तोर दिमाग चकरिया गे। तोर दिमाग खराब हो गे। कोई आदमी देखता है पीछे, आगे पीछे। अरे भैया, ई भरम भूत के सेती हमर बाप अभी मरत हे दई हो। कोई ला देखे तहाँ सती नारी, माता, देवी, पाँव परत हे। ते नी पतियाबे रे भैया, साला हमर घर में अतका बड़ा अलहन होय, तेला सती नारी कथस। अरे हो सकथे, ए हा गोंदिला बहरा के टोनही होही तो, कि सुरही ए, कि परेतिन ए, कि लइका चोर ए। सही बात बोले बे। अरे मोर दिमाग ह उल्टा रहिस तो सीधा हो गे। सोच के देख, माईलोगन के जात। अरे 12 बजे के रात अउ माईलोगन के जात, जे रस्ता में हमन अकेले दो झन तीन झन जाए के हिम्मत नइ करन। ना आए नइ सकन। ओही समय में वो माईलोगन दिया ला बारे, हाथ में धरे, भजन गात गात आत हे। अउ ते ओला सती नारी ए कथस। अउ हमर रहत ले हमर गांव में पेलत हे ओहा। कोई प्रकार के हानि पहुंचा दिस। अउ काकरो लइका ल चोरा के लेग जाही तो। अरे गांव के सियान, गांव के हमर सही सरपंच सियान के बेटा मन के रहत ले हमर गांव के नुकसान ही होन देबो का? नहीं होन देने। एक काम करथन। कैसे रे? चल ओला पता लगाबो। अगर सही में बने भक्ति भाव वाली माईलोगन होही तो रात बिकाल हो गे ओकर घर तक छोड़ देबो। पूरा घर लेगबो। हाँ जी। सम्मान पूर्वक। हाँ। अउ कहूँ गलत माईलोगन होही तब कैसे करबो? मैं तो दू ठा शोले पी डारे हूँ बाबू। गलत होइस, हाँ। दौड़त दौड़त जाबो दोनों भाई। दोनों भाई। जब जब बांह दुनों ल धरबो। अउ घिरलात घिरलात बांधा के वहां पार लेगबो। अउ मोला तो नशा होत हे पार। अउ काय करबो? तब कैसे करबो रे? अउ काय करबो बे? धरबो अउ मुड़ी ला मुरकेट देबो। अगर गलत आदमी होही तब? है ना भाई? तब जी। अबे, इसने लड़का लड़का जाबो, जवान माईलोगिन हो, अउ जवान जवान हमन, कोई गलत नजर से देख के हमला उल्टा पुल्टा केस में फंसा अरे मोर कर आइडिया, टेंशन मत पाल। इसने मैं मन के भरम के सेती मोर बाप अभी भुगतत हे भैया, नहीं पतियाबे जाने। कैसे रे? 15 दिन 20 दिन नाचे बर जाएगा मोर बाप हा, 15 दिन 20 दिन नहीं आए घर। अउ आए त एको कनी खाए, चुपचाप सूत जाए। अउ हमर दई ला कहाथे, "लक्ष्मी हे रे, तोर दई हे रे, टूरा लक्ष्मी हे रे," कहाथे। हमन लक्ष्मी समझथन, लेकिन हमर दई ह तो बड़े जान के टोनही निकल गे बे। तोर दई टोनही? माँ कसम। अबे, मोर बाप नाच के सुते रहे भैया। हाँ। अउ पंखा नहीं रहे। पंखा नहीं रहे। गरम में कुर्ता कपड़ा हेर के सुते रहे। हमर दई तो हमन ला कोन्होच ला नहीं देखही, टूरा टूरी मन ह कहिके कहा, अउ दरवाजा ला बंद कर दे। बहिर ले। हाँ, अउ निसेनी में चढ़े छानी ऊपर। अउ थारहन में बइठे रे बाबू, खपरा मन ला टारे करपर करपर। बत्ता ल टरियाए। हाँ। अउ टुल्लू पंप के पाइप बे। टुल्लू पंप के पाइप में ना। तोर दई ह लपट के राखे रहे। हाँ। मोर ददा के देह में गिराए टुल्लू पंप के पाइप ला, अउ ददा के खून ला चपार, चपार, चपार। आज ले मोर बाप ह नी मोटाइस, लुड़गू के लुड़गूच हे वो। इसने झन होए कहाथस। हाँ, चला मैं तोला आइडिया देता हूँ, आइडिया के हिसाब से चलना है। पक्का? पक्का। तोर हिसाब से मैसेज देबे, वो हिसाब से मैसेज के तब काम। जी। बने सुनत रबे। हाँ यार। अदर कचर खसर मसर टिंग टांग फुस। क्या बात बे साले उड़िया हो, इसने तुम्हारे उड़ीसा मैसेज देते रे। अरे हमार सही मंतर कोई नहीं जाने रे बाबू। ठीक, तोर मैसेज के हिसाब से काम करूँ मैं यहाँ। ले जल्दी लेकिन आ, जल्दी। सफल होना जरूरी है। अरे सफल होबो तो यार, सफल नहीं होबो तो आशिकी तो होबो। देवेंद्र कुमार। काय? तोर मैसेज के हिसाब से काम करें। दे, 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 दे। अदर कचर खसर मसर टिंग टांग फुस। ये ह काय बे? लुगरा ता बे। एला ते कहाँ ले पागे? कैसे पागल हस रे? कहाँ लाना अभी हमन नाचा बर आएन ना 11-12 बजे। हाँ। तू गरम मरघट्टी में एक झन माईलोगिन ला माटी दे रहिन। हाँ, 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 हाँ। मुठियारी में। नामा मट तो हे वहाँ। है ना भाई? हाँ, हाँ। वो मैं माढ़े रही तेल देखे रे माइक घनी। तै मट के हरे। मट के। साले मरघट के लान में आते हैं। फिर कोई बात नहीं। महूँ मंतर जानथों। तो दई के सिखोबे। हाँ, मोर दई टोनही हे तो मैं सुधाऊँ। उपाय जमा। एक मंतर मारहूँ तो एक में के भूत परेत नाक ला चूट के भागही। तहूँ सीख ले, राजू जमा। तोरो हावे। देख बने देख, ब्रह्म अस्त्र बाबू यार। अच्छा, अच्छा, अच्छा। ओए। खाली पेट में मुरई खा रहे हो बिहाने का। बिगट मंतर। ते लुगरा पहिने जानथस? मैं जिंदगी में नहीं जानूं यार। हाँ, तो यार। येला 12-14 के हाथ के लुगरा ला दीदी, बहिनी, बेटी मन कैसे पहिनथे, उच मन जाने। मैं अभी तक समझ नहीं पाए बे, कति पाल होए, कति असरा हे तेला। लेकिन मैं लुगरा पहिने जानथों भैया। कैसे जानथस? काबर जानथस? काबर कि मैं देखे हों। ते आदत बिगड़ गे बे। वो कैसे? नहाए जाना हे तो 1 घंटा पचरी में बैठना हे। दीदी बहिनी मन नहात हे तेला एकदम निटोर के देखत हे, तोर आदत खराब हे। मैं कोई दूसरा के ला नहीं देखे हों भाई। तो कहाँ हम सीखे? तो खुद दे हमर डोकरी दाई के ला देखे हन। तो डोकरी दाई पहनत ही तेल देखता रे? हाँ, माँ कसम नहीं पतियाबे। हाँ। सावन भादो के महीना भैया। अच्छा। हमर डोकरा बाबा ह मछरी पनक लाने पुनपुनी वाला गा। अउ अंगरा में अंगाकर रोटी सही मिर्चा खोंट के रांधत रहय। हाँ। अब मोर खाए के लालच बढ़त रहय। अच्छा, अच्छा। फेर वो डोकरी के एक ठन नियम, नी नहाय तब तक कोनो ना खाए बर नी दे। होना चाहिए भाई, उसने होना चाहिए। तहाँ ठउका वो डोकरी नहाए बर गिस कुआं बारी। मौका पाएंव, खुसरेंव रंधनी कुरिया में। लालच। लालच वाला हों तो। हाँ, हाँ, हाँ। खुसरेंव, टोरेंव तो जमाय न। वो साला डोकरी ओतकीच बेरा आगे। तब भागते नहीं बे? काला भागबे, एके ठा रस्ता, बिकट मारे गलती करिस के ले वो तो। त हमें डर के मारे रंधनी कुरिया कपाट ह, टीपा वाला कपाट हे। पुराना सामान के। हाँ, जंग खा दे रहय वो। अरे भाई। त कपाट कोना में लुका गेंव। डोकरी निकलही तहाँ निकलहूँ कहिके। निकलही तहाँ भागहूँ नहीं स्कूल कहिके। तहाँ तो डोकरी बे, कांचा लुगरा ल हेरिस हे, हेरिस पूरा कपाट के ऊपर में अइसे अरो दिस। अच्छा, अच्छा। फेर साले डोकरी हे ना, हाँ। ब्लाउज नी पहिने रहिस। अबे पुराना सियान मन नी पहिने रे। त हमर दाई कइसे पहिनथे? वो आज के सियानी ने हुआ। पुराना सियान मोटहा लुगरा पहिने थे। तहाँ ले डंगनी ल तिरिस भइया ओकर लुगरा ल जी, हाँ। अइसे धरिस हवे। सुनात। अउ कपाटेच करा खड़े होगे। हाँ। अब मैं कइसे कहत हँव, अब भागहूँ त मारही रे। तेकर ले लुगरा पहिने बर सीख जा रहे हँव, नाचा में काम हे। काम हे, ठीक, ठीक। तहाँ ले साले डोकरी मोर आगू में खड़े होगे। पूरा खड़े होगे, माँ कसम। माँ। अउ कपाट ह तो टोड़का टोड़का रहय। अउ एकदम गौर से देखा, टोड़का अब मैं देखत रहँव। हाँ, हाँ। तहाँ खड़े होगे दरवाजा करा। अइसे करिस। मैं देखते छूं। तहाँ ले गांठ पारे के चालू। बोल शंकर माता की। एक गांठ। दुर्गा भगवान की। अरे दुर्गा माता शंकर भगवान की सही, तोर सुनई उल्टा परिस। सियान आदमी बिना दांत के कइसे चिल्लाही हो? अउ बाकी ल कइसे करिस रे? तहाँ ले घोरो करे के चालू। घोरो नहीं रे भाई, घरियाथे बाकी ल। कोन जनी रे भाई, फेल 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 करके गोठियाए हो, तो नहीं समझाए। हाँ, हाँ। देख लेइसे अब। कति करा हे रे रोगहा हा? ऊपर। का होगे रे? मोर ट्रैक्टर फंस गे रे। अबे निकाल रे। डीजल सिरा गे रे। निकाल। अरे ताकत नहीं। अबे हाथ निकाल। गांठ कस के परा गे। फेर वो डोकरी के हनी जब किसी ने भाई। जमा के दो दो गांठ मारबे ते नी फंसही बे। तहाँ ले बांचिस लुगरा ना। बाकी ले कइसे करिस? एला धरिस अउ। ए दे। शाबाश। अरे एकदम रे, आय रे। रियल में तोर देखे अब फिट बन गे। अब तोला कोई नहीं पहचान सके, मर्द हे कहिके, छोकरा पिला कोई नहीं आए। पूरा हुबा हुबा। अरे अचानक रेंग देबे त काकर खा के नवा बोहा सिलबो। चल तो धान लुआए लेबो कहीं। त ठीक हे, मैं पता लगा के पक्का पता करके। चुप्पे चाप। मैं चुपचाप कर बैठा हूँ। हाँ। हाँ। थू, थू। नाटक करे बा भाई, ओए हाँ। आंसू तो नहीं निकले। ते जियत रहे दाई, तो मोला झूपे बर सिखात रहे माता। ते मर गे ते दिन ले दाई, मोला बस्ती वाला मन खेदाथे। ये दाई, अई कोने आ? अई कोने? ये दाई, अई का होगे बहिनी, का होगे, का होगे? अई चुप बहिनी, चुप या, चुप बहिनी। मोला एक कनी पोटार के रोन दे ना दीदी। आ वो, आ बहिनी, आ, आ चुप बहिनी, चुप बहिनी। या! एला वहाँ बने पोटार के रोही कहा तो, आनते तानते वहाँ टामड़ा दे दई। दुख में समझ नहीं आथे दीदी, हाथ कते कते। सही बात हे बहिनी, का दुख या, का? बड़ भारी दुख हे दीदी। कइसे या? छाती में माटी थोप के मैं हंस जाला जियत हों। अरवा, ननी का हे दाई? आनी बानी गोठियाथस, छाती में पथरा लाद के गोठियात हों कथी। पथरा घलो नहीं बनत हे, माटी हो जाथे, काज करूं? ये बहिनी, का बात हे बहिनी? ते मोला बताबे त जानहूं, अउ नहीं बताबे त मैं कइसे जानहूं यार? भारी रोट के दुख हे दीदी। अई का दुख हे या? मोर घर वाला हा, हाँ? नाचा वाला हे दीदी। अई मतलब कलाकार हे वो? हाँ, सारा बोंग मयारू गंगा में नाचे जाथे। हाँ बहिनी, हाँ वो या। उहाँ ढोलक बजथे। अई ढोलक बजथे वो? 25 दिन, 30 दिन नाचथे दीदी। हाँ। घर आथे तो बने मया पीरित के गोठ गोठियातिस नहीं। हाँ। कहाँ पाबे दीदी? कइसे या? मोर बिहाव ला 15 साल हो गे। ये दाई? फेर मैं आज ले नहीं जानों पति सुख का हे तेला। कइसे आनी बानी के गोठियाथस बहिनी? मोला बिल्कुलेच नहीं भाय दीदी। कइसे या? ओकर संगवारी मन हा, हाँ। ओकर मन के दीदी मन बा, सांटी रे, ऐंठी रे, माला रे, मुंदरी लेगथे। हाँ भैया, लेगथे तो या। तो हमर घर के हा। कइसे? मोर बा लुगरा तो लुगरा। ये दाई? पोलखर तो पोलखर। हाँ। ओहू ला नी लेगे। इधर। अउ काला या? साया ला। हाँ बहिनी, करलई में जियत हस वो। भारी करलई हे दीदी। ये दाई। ए दे अभी परन दिन नाच के आइस। हाँ। तो बने गोठियाही रे केहेंव, जाके पाँव परेंव। हाँ। एक लात मारिस, घिरला घिरला के मारत हे दीदी। ये दाई करलई में अउ मारत मारत थक नी गिस। हाँ। तहाँ चाबे बर कूद आइस। धरवा। तोला कहीं कुकुर माकरे, तोला चाबही। कुकुर हे रोगहा। त ते कहाँ जात हस? मैं भगवान, ते मरे बर निकले हस? तब बहिनी। कइसे हे? चल देंव दीदी तरिया पार में जोतार डोरी ल धर के वो। हाँ बहिनी, हाँ। फांसी होके मर जाहूं, नहीं बांचों केहेंव। ये तो फांसी होय बर गे रहे। अब आधा ला आमा रुख के खांधा में बांधेंव, हाँ, हाँ। आधा ला मोर घेंच में। हाँ। अब नी बांचों रे चोला। ए दाई। काकर बर राखूं तोला। तोला। लइका भाई ना डउका मोला। ए दाई, कइसे गोठियाथस यार? झरांग ले कूदेंव। ये दाई। त उसने कूदे चकरा के। हाँ, तो मैं होके मरतेंव नहीं। त मैं कइसे नहीं मरेंव? कहाँ पाबे दीदी? कइसे बहिनी? ओ रोगहा डोरी ह ओतकी बेरा पट ले टूट गे। मरई तो कोनो जहाँ जाय। हाँ बहिनी। चूथर के भार फदाक ले गिरे हंव। ये तीन सूजी लगवाय हंव त बहिर बइठे सकत हंव। ये छी रे। त तोर तो खर्चा हो गे। भारी खर्चा हे दीदी। खर्चा हो गे बहिनी। कलाई में जियत हस रे। 8 दिन के बाद बने लागिस। आई बने लाग गे? तब नहीं बांचों रे। बने लाग गे, बढ़िया बात हे। अब नहीं बांचों केहेंव दीदी। कइसे? अब तो लाइन में चटक के मरहूं केहेंव। हाँ, ये दई करंट में। हाँ, हाँ। ये बहिनी, हाथी असन करंट में नहीं बांचे, हमर मानुष तन काय अनिया। हाँ, चढ़ गेंव लाइन खंभा में। हाँ, आई सक गे वो। हाँ, पाउडर लगाएंव तहाँ सकेंव नहीं। काला नहीं सकबे, ये गांव भर के तार ला तो ते एकर दुनो जोड़त होबे। चढ़ेंव दीदी। कइसे? अउ अब नहीं बांचों केहेंव, ए, धरेंव लाइन तर ला, ए, हाय। तो सुस्की होके मरतेंव नहीं। त ओमे कइसे नहीं मरिया? ओ भड़वा लाइन ह ओतकी बेरा गोल हो गे। ये दई ते ह मरहूं कहिके झन सोच बहिनी, तोर मरना ह नहीं लिखाय हे। काला नहीं आनी बानी के झन गोठिया। काला नहीं मरहूं दीदी, अब एक जीव ला काकर बर राखहूं अब ले तो। कइसे हे? नहीं, तोर दुख मोला सेहे बर नहीं सकात बहिनी। हाँ। रात में तोर के बात ला पूछूं कथों या, हैं? आय ला। ये दुनिया में नारी मन के कोई इज्जत नहीं हे। नहीं हे दीदी। हैं? महिला मन के कोई इज्जत नहीं हे। नहीं हे बहिनी, नहीं। तोर दुख मोला सेहे बर नहीं सकात हे। हाँ। चल, तुंहर घर के ला मोला देखाबे, ओकर मन ला मैं जाके आज बतातेच हूं। त ओला समझाहूं कथस? मैं समझाहूं। झन जा दीदी। तोला मारथे का? अब्बड़ मारथे वो। चल ना बहिनी, चल देखाबे। ले चलता हूँ। काबर झन जा कहाथस वो? काला बताहूं दीदी? ले बता, देखा, कइसे कइसे रहे? वही दे बइठे हे तिही हरे। ये छिरे! इही हरे? हाँ। छिरे बिलवा। बिलवा नहीं कहना दीदी। कइसे? मोर बाप पंर्रा हे। हाँ? ये तहन मारथेच कहाथे, ये तहन पंर्रा छे कहाथे। ओकर दिल ह साफ हे दीदी। कइसे, कइसे? ये दिया, ये दिया। कइसे, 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 कइसे? हैं? तोला नारी मन के इज्जत करे नइ आय का, हैं? तोला महिला मन के इज्जत करे नइ आय? ए भाई, का? सोच समझ के हाथ उठावा। मैं सोच समझ के हाथ उठाएंव। मर्द के जात में हम नारी हाथ उठाथस, समझ नइ आत होही। कइसे? का गलती करे हाथ उठाथस वो? ते काय गलती करे हा? काय गलती करे बता ते? हाँ, बहुत बड़े गलती करे हा। मैं हाँ? हाँ? काय गलती करे बताबे तब? वाह, अउ काय गलती कहा? नहीं, तोला सरस्वती माता हा कला दे हे बाबू, ते कला के दुरुपयोग काबर करथस गा? ए भाई, काय? मोला सरस्वती माता कला दे हे ना, सुंदर नाचे कूदे जथों, नाच कूद के अपन घर परिवार संग सुखी जिंदगी बितात हंव। अइसन का गलती करत हंव? हाँ, नाचे जाथस, अउ घर में आथस, तहाँ सुखी जिंदगी बिताबो। तोला घलू कहनी लागे, हैं? नेहा, का बताए हमला लबारी मारथस गा? ए भाई, मैं जिंदगी में लबारी नहीं मारे हंव, तोर का काबर लबारी मारहूं? झूठ नहीं मारथस? नहीं, झूठ नहीं बोलत हंव। ते हा नाचे कूदे जाथस, घर में आथस, त ते जब सुवारी काबर मारथस? ए बाबा। हाँ? अभी मोर बर न बिहाव सुवारी के बात करत हव? नहीं, कइसे बर बिहाव नहीं होय का? माँ कसम मोर शादी बर भी नहीं हे त कहाँ के सुवारी के बात करत हव? सही नहीं होय? नहीं होय हो। देखा? मोर बाई ल देखाबे? अभी ले तोर बाई ला नहीं देखे छूता है? बर बिहाव नहीं होय, बाई कहाँ से? ये दे। हाँ, चुप बहिनी, चुप या, चुप। या। जा, तोर स्थान में ग्रहण कर बहिनी। अरे बाप रे, मैं सोचे नहीं इसने। ये सुन तो, पहले सवाल जवाब करना चाहिए कर। तोर नाम का हे कथों? तोला पूछे हंव। हम नहीं बतान दई। बता दे, का हो जाही? काबर बताबो? अरे नाम तो बता दे। हाँ, ते अभी नाम पूछबे, त का हो? तहाँ ले गाँव पूछबे, हाँ हो। 3 दिन के बाद नंबर मांगबे, तहाँ मोला छुरा बुले बर बलाबे। अरे वहां तक तो मत जा, मैं मात्र तोर नाम पूछत हंव। तो अइसे लगथे ना तोला सामने बइठार के देते कइसे लगथे यार। ए टूरा के नियत बिगड़त हे का दाई? सुन ना। मोर इज्जत में हाथ तो नहीं डारबे ते। कसम से यार, तो अइसे मत सोच। मैं तोला अइसे लगथे ना, तोला सुंदर कन तीर में बइठार के देखत रहे सही लगथे। सही तो। नहीं, नहीं। आ ना। तोला तीर मा बइठार के देखत रहितेंव मैं निहार के। का तीर मा। मोला तार ले मोहना श्याम, तैं ओ पार ले मोहना श्याम, रोवत हों अकेला मैं। मोला तार ले मोहना। नारी मन के इज्जत करे नइ आय, महिला मन के इज्जत करे नइ आय कहिके। तें हा ये बिचारा ले मोर हाथ ले तें मोला मार खवाय हे। नारी मन के इज्जत तो तोला नइ आय, महिला मन के इज्जत तो तोला। तें हा कभू महिला नइ देखे रहे, महिला। एकर मुंह ला तो देख, मुसवा मुंह कस दिखत हे। कहाँ गए रे बे चिरकुट? तमाशा लगा, तमाशा। मोला देख के तें मटमटाय, तेकरे सेती मैं तोला मारेंव। एक कन शांत हो जा, काली माता। काली माता। मैं तोला कहाँ भेजे रहेंव, कहाँ गए रे? नहीं, एकन चुप हो तो बताहूँ जी। कहाँ नहीं, मोर कर तो आय रहिसे तमाशा देखाय बर। का रे? मोला बोले के मौका दो तो बोलूँ यार। भका भक मारा तो आपका। ले ना बोल, बोल ना झंडू बाम बोल। गोठिया। तें हा काबर मोला झंडू बाम कथस दीदी? हाँ, देखा था। मैं हा तो आयोडेक्स हूँ। झंडू बाम नहीं होता। काय बोलना चाहता? काय बोलना चाहता तें हा? तें हा एक कन सुन ना दीदी। हाँ। मार के डर में रिश्ता अपनाथे, देखना। दीदी में उतर जाथे कउखन। कहाँ गए रे बे? नहीं भैया, हाँ। तैं मोला ये बता, अभी ये माईलोगन ह कते ले आथे? गलत रास्ता से आथे। गलत रास्ता? हाँ। जहाँ हमर गोंदिला बहारा के 15 जवान बैगा गुनिया के संग आज जाए के हिम्मत नहीं करन। तेती ले वो दीदी तें हा एके झन दिया ल धर के आ। हाँ जी। हाँ। तो भैया देखथे कथे तोला सती नारी होही कथे। आई, हाँ, हम तो पूजा पाठ करने वाली हन दाई। लेकिन आजकल के जमाना जानत हस। कैसे का? जगह जगह में, हर गांव में, गांव पड़ोसी में, मैं सोचे हूँ, अरे माईलोगन हे, अतका रात हे, कैसे एके झन हे? हो सकथे, वो ह टोनही हे। हे दाई? के सोधी हे, के लइका चोर हे, के काकरो घर कहीं बर्बाद करे जात हे। का हे ना, का हे कहिके? सही बात हे गा। मैं हा दीदी, हाँ। तोर असलियत जाने बा, तोर परीक्षा ले खातिर बा, हाँ। वो लुगरा ला पहिन के आके तोर मैं परीक्षा लेगत रहे हूँ। आई, सही बात हे भैया, ये कहाथे तेला मैं समझे बर नहीं सके। नहीं सके ना। ये दुनिया में नाना प्रकार के आदमी निकले हे भैया। अब दीदी। कोन लइका चोराथे, कोन काय चोराथे, कोन दुनिया के आनी बानी के चोर उतर गे दीदी। रखिया चोर, खीरा चोर, मखना चोर, अउ तो अउ आजकल हमर रायपुर में डौकी चोर। या। तहूँ ह गा आनी बानी गोठियाथस भैया। सुनत ह दीदी? कैसे? लेकिन अब तोर असलियत ल हमन जान डारेन वो। कैसे? ते वाजिब में भाव भक्ति करने वाली माईलोगन हरस या। हाँ गा। अब तें पर के हित करे बर निकले हस, देख तो एक अनजान नारी के दुख ल तें सहन नहीं कर सके, नहीं देख सके। अउ एकर सहयोग में भिड़ गे। भिड़ गे तें। हाँ जी। तें नारी नहीं हो दीदी। काय होता? माँ कसम तें नारी नहीं हो। अरे नारी, तो नारी नहीं होत काय रे? या देवी हे। ऐसे। ये दे भैया, सही बात ल कहात हे गा। ये दुनिया में तें जाके देख ले भैया। हाँ दीदी। तें कोना कोना में जाके किंजर के देख ले गा। ते किंजर के देख ले भैया। हाँ दीदी। जब तक ते एक दूसरे साथ नहीं देबे, हाँ, हाँ। तब तक जाके बात हा नहीं बने भाई। ओ, नहीं बने दीदी। लेकिन ते जात कहाँ हस वो? ये दे मोला कथस गा। हाँ। ये दे गा, हई, संझा के बेरा ही, हाँ। तुलसी चौरा ला दिया मैं बारे रहे हों। अच्छा। त दाई, अब घर डहर ला देखेंव, तोर भैया नहीं है। भैया नहीं है? भैया नहीं है? हाँ। ए भैया! करम फाट गे रे। आई, ये भैया नहीं है कथे। करम फाट गे रे। कैसे करबो? मैं कपड़ा जात हूँ। त मैं केरा पान ले जात हूँ। काय होगे? ते हा केरा पान ला काय करबे? अउ ते कपड़ा ला काय करबे? भैया ल ओढ़ाहूँ। अउ मैं केरा पान ला खटिया खुरा म बांधहूँ। उसने वाला नहीं है, नहीं कहा तू दाई। त कैसे वाला? का? घर में नहीं है गा। अरे घर में। हमन भैया नहीं त मुड़ी झाड़ रहे ना। सारा बोल के नाचल देखे के का? ऐसे बात है। ओला खोजे बर निकले। ये दीदी, कैसे? हमर मन के तकलीफ ला देख के हमर सहयोग में लग गे। हाँ। तो हमरो फर्ज बनथे भैया, जहाँ कहीं भी होही, खोज के लाने के जवाबदार दोनों भाई के। हम दोनों भाई के वो। तोला कोई प्रकार के समस्या खड़ा नहीं होन देन। ते घर में रह दीदी, हमन जाथन भैया ल खोजे बर। तो हमन जाहू? हाँ, हाँ। अरे चलो गा, महूँ चल दूँ, चलो जाओ। चल, चल, दीदी, चल। ले चलो।